वसंतराव नाईक साहेबेर नामेती वळखाचा, ये तिन्ही नायकेन नमन करतानी आजेर घडी माई आवेल जे कोण पोकळी तांडेर नायक, कारभारी, असाबी नसाबी, डायसाणे, गोरसेनागोर शिपाईर पदाधिकारी, अजी काही मार याडी वेने, लिया तांडेती आमेल एक सोबती, जोग्या तांडेती आमेल एक सोबती, एन सेतीलाल चव्हाण, जय सेवालाल। जय सेवालाल। मार भाईबंद सगासेण गणगोतो, मार याडी वेनो। आज 13 जानेवारी कतो काशीनाथ नायक बापू जलमदंड। अब आंग ये अंगाडे अगर आपण जर कधी लार एक 10 वर्ष लार होतो फरन देखे, तो वसो जलमदन केन कच आणि जयंती केन कच आपणेन मालूम कोनी वेती। आपणेन जयंती खरो अर्थ, खरो महत्व जर कधी कोई शिकाय, तो ई नायक काशीनाथ बापू शिकायच। लारेर काळेन जर देखे, आज तम देखो, प्रत्येक समाजेर माई आज जेतेर समाजेर लोक जेतेर जेतेर जातेर काम करतेच। आज मुसलमान मुसलमानेर काम कररोच, शीख शीखेर काम कररोच, जैन जैनेर कररोच, मारवाडी मारवाडी कररोच, मराठा मराठार कररोच। आज तम देखो, मुसलमानेर माई जर एक मौलाना मरगो, तो ओर विचारेवर, वो एक मौलाना जर मरगो, तो ओर विचारे चाले आले वो 1000 मौलाना तयार करलच। शीखेन जर एक गुरु तेग बहादुर चलगो, तो ओर विचारे चाले वाले कई शीख शीखडा तयार करलच। पण तमार हमार सारू घणी शोकांतिका छ की सेवाभाया जायेर नंतर सेवाभायार विचार चाले आले मनक्या आपणे समाजेर माई बणे कोनी आणि सेवाभायार विचार कधी तरी दबगे। ई वात जना काशीनाथ नायकेन कळी, जना काशीनाथ नायक गोर शिकवाडी मुवमेंट काढतानी आज निस्ता तमार